संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल म आप सबके बहुत बहुत स्वागत हे। तो चलो संगवारी हो, हमन आप मन ला लेके चलत हन तुरतुरिया धाम, जोन पड़थे छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला म। कहे जाथे संगवारी हो कि माता सीता जोन हे, वो यहीं तप करे रिहिस हे और लव और कुश के जन्म भी यहीं होए रिहिस हे और महर्षि वाल्मीकि जी के आश्रम भी यहीं रिहिस हे। संगवारी हो, तीरथ धाम के साथ साथ यहाँ बहुत सुंदर सुंदर नज़ारा भी हवय, जोन ला आप मन ला ये वीडियो म देखे ल मिलही। तो वीडियो में बने रहा। तो चलो, अब हमन पहुँच गेन तुरतुरिया। संगवारी हो, वीडियो चालू करे से पहले एक बात और कहना चाहत हूँ, अगर आप मन ला अइसने व्लॉग वीडियो देखना पसंद है तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक कर दो। ओकर देख। संगवारी हो, अगर आप मन ला लगही कि छत्तीसगढ़ में कुछ नहीं है, तो एक बार तुरतुरिया आके देखो। अउ कतेक दूर बचे हे ओकर? पता नहीं यार। का नाम है यार? हैं? गौरव? ए, इधर आ, इधर आ पहले। तो संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला में बसे तुरतुरिया धाम। वैसे तो मैं कुल्लू मनाली नहीं गया हूँ, लेकिन यहाँ आए के बाद ऐसे लगत कि अब वहाँ जाए के जरूरत ही नहीं है। मतलब मनाली जैसे पूरा फीलिंग लगत है यहाँ। आप मन भी एक बार आके जरूर घूमहू, बहुत ही जबरदस्त जगह है। पप्पू, अभी हमन कौन साइड जाबो? हमन जाबो भाई, नीचे से जाबो एती ले, अउ पूरा नदिया के व्यू देखत ओती जाबो तेरा तगड़ा। रद्दा दिखत धन नहीं। हमन संगवारी हो, वो जो चट्टान दिखत हे, कैमरा में दिखत कि नहीं पता नहीं, लेकिन वहाँ पास कुछ हवे चट्टान, वहाँ पास जाबो। तो संगवारी हो, ये हरे वो रास्ता जोन ह जाथे नदी के तरफ। यहाँ से बहुत नीचे जाए बर पड़थे यार। और ये पप्पू भाई ह कैमरा ला पैक करत हे, काबर कि यार चार्जर लाए बर भूल गेन, कैमरा में चार्ज नहीं है और बैटरी भी एक ही लाए रहे। तो यहाँ से हमन ला नीचे होके जाए ला पड़ही। पप्पू देख के आबे ना, खिसलत हे। डेंजर जोन है भाई। बहुत तगड़ा लगत भाई। ये झरना आप मन देख सकते हो, देख कैसे पथरा एकदम टिके हुए, बहुत अच्छा रोमांचक लगत हे। अब जाथन आगे। अरे यार, ये तो बहुत ज्यादा नीचे है। ये पैर फिसलन वाला जगह है। चल पप्पू, अब ते बोल। देख भाई, ऊपर कतना एकदम सुकूनियत है, मस्त एकदम जंगल है, बहुत अच्छा लगत है। एकदम शांति जो है, जो शहर के जो भाग दौड़ जिंदगी है, ओकर से कतई दूर है पूरा। बहुत ज्यादा गड्ढा है यार। चलो, ओला मत लटकाना, वो फट गए होती रहना। हाँ, हाँ। हाथ में पकड़े लगी। तो संगवारी हो, जैसे ही अगर आप मन ऊपर से नीचे आहू तो ए प्रकार से बहुत खूबसूरत नज़ारा आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, अतना मतलब अभी यहाँ पे बैठे हूँ, मोला अतना अच्छा लगत हे। देख, क्या मस्त नज़ारा है वहाँ पास, एकदम जो झरना के आवाज़ आवत है, मन करत है कि बस आधा एक घंटा यहीं पे मस्त एकदम बैठे ही रहूँ, ऐसे लगत है। बहुत एकदम प्रकृति के बीच में हूँ, बहुत ही आज आनंद है युगल भाई के साथ। बड़ा गजब लगत है युगल भाई का डायरेक्शन कि चलो थोड़ा घूम के आते हैं ऐसे करके। अब यहाँ जब आऊँ तो मोला लगत कि यहाँ आना मोर सार्थक होइस हे। बहुत ही गजब लगा। ठंडा भी मस्त लगा। हाँ, ठंडा भी मस्त लगा बहुत। और संगवारी हो, ये जो जगह में पानी के आवाज आवत हे, ये पहाड़ के ऊपर में भी सुनाई देथे। बहुत अच्छा लगथे एकर आवाज हा। आप मन एक बार आके जरूर सुनहू। तो संगवारी हो, जैसे हमन ये पथरा वाला जगह से और ऊपर जाथन, तो आप मन ला देखे बर मिलही शेर गुफा। वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं आप मन ला लेके चलत हूँ शेर गुफा की तरफ। और ये नान नान लइका मन ह घलोक आवत हे, नीचे उतरत हे। जाना है जी, बहुत ज्यादा चढ़ाव पड़त भाई है। संगवारी हो, आप मन अगर यहाँ तुरतुरिया आ गे हव, तो प्लीज कमेंट करके बताहू कौन कौन तुरतुरिया आए हव, और अगर नहीं आए होहू तो यहाँ आके घूमहू, बहुत जबरदस्त जगह है यार, एक बार जरूर आओ घूमे बर। चल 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 चल, काबर लाहो लेत होगा। ये वो साइड से आए हैं संगवारी हो, आप मन ला मैं मंदिर दिखात हूँ। आया भी दिखत मंदिर। हालत में हो गया भाई। काय आश्रम है रे पप्पू दे? वाल्मीकि आश्रम। वाल्मीकि आश्रम कति? वाल्मीकि आश्रम में तो ले जाऊँ ना एकदम खास। वो दिखत हल्का हल्का। वाल्मीकि आश्रम तो। यहू बिचारी मन थक गया था। तो थक गए जी। सिहर गया। एमेर जाए बर रोड नहीं है, मतलब चट्टाने से गुजर गुजर के जाए बर पड़े। तो ये हरे संगवारी हो तुरतुरिया धाम के शेर गुफा, और ये पप्पू भाई जात हे दर्शन करे बर माता के। और ये वो साइड से आए हन हमन ह, ये बीच में आप मन ला वो पथरा वाला जगह दिखे मिलिस हे, वहाँ से आए हन। मैं आप मन ला जूम करके दिखात हूँ, मंदिर शायद ही दिखत होही। यहाँ से फिर से ऊपर जाबो संगवारी हो, फिर से वहाँ से आप मन ला नजारा दिखाहूँ, वीडियो में बने रहा। तो शेर गुफा से आए के बाद यहाँ से नजारा कुछ ऐसे दिखथे यार। हाँ, ये हरे। एकर से वो हाइट में नहीं। नहीं, नहीं, बरोबर। सबको ज्यादा हिलात लेवल पाई। संगवारी हो, आप मन सोचत होहू कि मैं लेवल पाइप के नाम काबर ले हूँ। ओती बर ओमन डिसाइड करत हे कि ये पहाड़ ज्यादा ऊंचा है कि वो पहाड़ ज्यादा ऊंचा है। चल, चल, वो यार। ओकर वजह से। संगवारी हो, मोर चप्पल के चुटका निकल गे हे। अरे, चुटका निकल गे। हाँ, चुटका निकल गे, लगा लेथंव, तब फिर आगे प्रस्थान करबो। तो पप्पू, कैसे लगत हे? एकदम, मतलब, का ही बताऊं, एकदम मस्त छाया है, इतना छाना घर लगत ही नहीं कि धूप है करके, ऐसे जबरदस्त छाया लगत, मस्त एकदम। तो अभी अब हमन आप मन ला लेके चलत हन संगवारी हो वाल्मीकि आश्रम, जहाँ माता सीता और लव कुश साथ में रहत रहिस हे और महर्षि वाल्मीकि भी इंचे रहत रहिस हे। तो संगवारी हो, ये पानी जोन है वो पहाड़ के ऊपर से आवत है। माने ल पड़ही संगवारी हो, पहाड़ के ऊपर से पानी आना, और ये हर मौसम में हमेशा इसी चलते रहिथे। तो ये हरे संगवारी हो महर्षि वाल्मीकि जी के आश्रम, जहाँ माता सीता और लव कुश साथ में रहत रहिस हे। अच्छा, यहाँ पूजा उजा होवत हे का? अबे भिंभोरा, सांप वाप रहिथे का? वही ना हाथ में। तब तो भूल के बजा दे, कुछ है का? वही भाई, गणेश भगवान। कते हरे लव कुश? ये बहुत पुराना वाला ये हरे, मतलब पुराना वाला मूर्ति हरे प्राचीन काल के। ये लव ये कुश ये पूरा घोड़ा लेकर होथे। बहुत प्राचीन है। मतलब लव कुश मन इहे रहत रहिस का? हाँ, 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 यही है लव मूर्ति। अब ये मतलब जंगल झाड़ी बन गई रहिस ना। तो वो ये ओकर बाद जो ओपन का इसके तुरतुरिया में घूमना घामना ऐसे करके ओकर फोटो है ये। कौन है? सीधे में करता स्वर्गीय मतलब का करिस हे? मतलब थोड़ा सजेशन करे होगा कि यहाँ थोड़ा घूमना घामना चाहिए इस टाइप से। ये बाजार एक नंबर है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, श्री राम जी के मूर्ति भी यहाँ स्थापित है। जय श्री राम। तो संगवारी हो, अभी आप मन देखे हव तुरतुरिया धाम के ब्लॉग वीडियो। अगर आप मन ला अइसने ब्लॉग वीडियो देखना पसंद है तो प्लीज़ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। वीडियो अगर अच्छा लगिस तो प्लीज़ वीडियो ला लाइक कर दुहू और शेयर भी कर दुहू। तो चलो मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।